डोर मेरी तेरे हाथ में है, डोर मेरी तेरे हाथ में। वो तुझसे रूह का बंधन, जिस्म से नाता तोड़ के हो चाहे ले जा मुझे तू, चाहे रख मझधार में। डोर मेरी तेरे हाथ में है, डोर मेरी तेरे हाथ में। अल्लाहू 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 अल्लाहू। तो सारा का सारा टक्कर खाने जो अंजाम छा तू के थी तो जब कहीं जिंदगी का फैसला करन वाला ही जान सारन भाव था कुर्बान है। अजमा तुझे सीने से बार सीने से हलड़े हल कई आया तो जगह ये गांव पे मुखे पांचन दिनान ऐं भरणा पे मुखे पौंदा तो गरा मवारा इन जमीन ते जरूर इंदा कातू कहर थई जंजे मत गिरे हाणे साईं सा हक सच ता चऊं खराब थी विया पुछो कोई आए था कमदार कालू किनो जरूर आए घर कन्या कौन आए कमदार ही केड़ी बकवास तो करी होश में ताई कयो फोनो कादो मच के हवा दे आयो हवा हाणे खबर नहीं तो केड़ो तूफान ईंदो। लख लख 8000 जमा कर पहले अॼु खां पोइ मूंसां कॾहिं बि ज़िंदगी में मिलण जी कोशिश न कजांइ। ये समझो तो मां तुझे लाइ मरी वई। हथ वधी दिल बराखे वह तो से वनी दराते माफी देनो कराखे यार खे पर चाहेणो आहे जिंदगी खे ठाहेणो आहे। ओ साथी तू ही ता जिंदगी, ओ साथी तू ही ता हर खुशी। मस्त मस्त मिलिया आयो अज सिकत सजण लायो वरी मेला नसीब न जा हथ मेला नसीब न जा वरी मेला नसीब न जा हथ मेला नसीब न जा। छा त खूबसूरत अखड़ियो है, छा त खूबसूरत चेहरो है। रब पाक तव्हां खे सिर्फ़ मुंहिंजे लाइ पैदा कयो आहे। मां खुश नसीब आहियां जो तव्हां मुंहिंजे नसीब में थिया आहियो। आप आराम कर दे हाल कच्चे वारी जमीन में छाप पकड़ाए थी। अदा साईं तव्हां खे त ख़बर आहे त कच्चे वारी ज़मीन में बोड आई आहे ऐं ॿियो त पाणी जो बि वॾो चाड़ हुयो। हाणे जीअं ई पाणी लथो आहे
त कणक जी पोखी शुरू कराई आहे इंशाअल्लाह। सॼे तर में पंहिंजो फसल तमामु बहितर आहे ऐं पहिरियों नंबर आहे। अदा दिलजा कयो अमां, कणिक सां गॾु मटर ऐं चणा बि पोखिया आहिनि। अदा जॾहिं तव्हां कचे ज़मीन ॾे हलंदा न ऐं ज़मीन ॾिसी करे तव्हांजी दिलि तमामु घणी ख़ुशि थींदी। वाकई अदा तव्हां काफ़ी टाइम खां वठी ज़मीन ते विया ई न आहियो। कुझु शहर जे कमकारनि खे बि छॾियो, कुझु ज़मीन ते चकर बि हणो। वाकई भौतारे रैस नंढो सही थो चए। कुझु ज़मीन ते चकर हणंदा कयो न, ऐं वरी हारनि ते बि प्रेशर पवंदो, न त हू हराम खाधियूं पया थी लट लॻा। ठीक आहे कमदार, जेकॾहिं तव्हां सभिनी जी इहा मर्ज़ी आहे त मां पाण ज़मीन ते ज़रूर ईंदुसि। काॾे निकिती आई हुस्न जी राणी, वठोस खणी हलस। बचाओ, कोई आए था। खबरदार हीरो लता जी तो जो खोलन सा सीनो प्रण कर छॾींदो सां। छो मौत खयो अथई सूबेदार, वञी पंहिंजे सिर वक़्त जो ख़ैर घुर। सरोजी परवाह उहे कंदा आहिनि जंहिंखे ज़िंदगीअ सां प्यार हुजे। वैसे जो सिकंदर खान कफन साण करे घुमंदो आहे, धमकियूं वञी कंहिं ॿिए खे ॾे। तव्हांजी भलाई इन में आहे त हिन छोकिरीअ मां हथ कढो, न त तू अज शींह जे वात मां हरणी खसी आहे। मां जो तुझे थाने में अची तोखे न मारियो तो मुंहिंजो नालो बि कातू न आहे। सूबेदार न वध, मुंहिंजो नालो अथई फज़लो, ईंदो ऐं दुश्मन खे ज़ुकाम ते नज़लो। तेराज नवी दे हलड़े हल, कई आया तो जड़ा हल। वडो आयो आहे कादू। वॾी तव्हांजी महिरबानी साहब, तव्हां ऐन मौक़े ते अची मुंहिंजी इज़त बचाई अथव। इहो मां तव्हांजो एहसान लाहे कोन सघंदसि। एहसान जी का बि ॻाल्हि न, हीउ त मुंहिंजो फ़र्ज़ु हुयो ऐं सिकंदर खान कॾहिं बि पंहिंजे फ़र्ज़ में कोताही न कई। त पोइ ठीकु आहे, मां हलां थो, पंहिंजो ख़्यालु रखजांइ। खैर त आहे, मां त तोखां पाणी घुरियो ई न। समझी वियुसि मुंहिंजी भेण, सभु कुझु समझी वियुसि। ज़ाहिर ॻाल्हि आहे, असांजी भेण जे मथे में परिया पवण आया आहिनि ऐं असांखे ज़हन ते ख़्याल ई न आहे जेको कुछ थिए तो गलत थिए तो। असां त सिर्फ़ इन अंधी अन्ना जे करे बाधा पिया आहियूं। असां त पंहिंजे पाक रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत खे बि पोइते करे छॾियो आहे। मां हमेशा
बाबा जे हाट होॾ अॻियां पंहिंजी माउ खे हमेशह हीसियल ॾिठो। हूअ कॾहिं बि पंहिंजे दिलि जा सूर, दिलि जा आहल अवाल बाबा सां कॾहिं बि सले कोन सघी। अम्मा जे मरण खां पोइ मुंहिंजी परवरिश मुंहिंजी पुफिन ऐं बानियुनि कई। सॼी उमिरि मुंहिंजी पुफिन जी ईअं ई गुज़री वई। हिकु घर जी 4 दीवारीअ में हुननि जा अछा मथा थी विया। ऐं जॾहिं मां उन्हनि खे ॾिठो त उन्हनि जी अखियुनि में हिकु समुंड जी लहर नज़र आई। हुननि जो सूर मां महसूसु कंदी रही हुअसि। हू हमेशह पिरीअ जे पाछे लाइ बि सिकंदियूं रहियूं। सॼी उमिरि कोट में गुज़री वई ऐं मरण घड़ीअ ताईं हुननि जा कुल बि हुन कोट में ई पढ़िया विया। उन्हनि जो कसूर इहो ई हुयो त हू वॾेरा शाही हुया। ईमान सच जो पढ़ा तो ज़रूरु थींदो। हिम्मत अञा हार न मनी आहे। पंहिंजो हौसलो हलार रख। बाक़ी सभु मालिक ते रख। सभु सणाई कंदो। इन कूड़नि दिलासनि में मां हमेशह पंहिंजी पुफिन खे कुंवार जे वेस में ॾिसंदी रहियसि ऐं अधूरी आस समुंड में सफ़ा का सादी आई। बाबा उन्हनि जी ज़िंदगी में कोई सारंग हुयो ई न। तुंहिंजी ज़िंदगी में ही सारंग आहे। सारंग अगरि सारंग वसियो न त बोड़ा बोड़ करे छॾींदो। बोड़ा बोड़। सारंग गजगोड़ सां वसे या बूंदुनि सां, पर समुंड जी हिक बि छोलीअ ते असर नथो करे सघे। कुझु बि न थींदो। मुंहिंजा भाइर समुंड जीअं आहिनि जिन जो मज़बूत हिकु किनारो आहे ऐं उनजी ज़िद ऐं उनजो फ़ैसिलो अटल आहे। उनजी अना सिर्फ़ु अना आहे। ईमान हिन मायूसी जी दुबण मां ॿाहिरि निकिर ऐं पंहिंजो ईमान मज़बूत कर ऐं इरादो अटल रख। सरकार के कुछ ख्याल करे तकरीबन पाठो सही न तो हाने सिर सही न तो हाने वसादा ये सिर सही हाने ए कम सही है बा जेको हाने थे थो पियो गाल बुध खुदा बस का ये न हुजे तकरीबन 27 माह की मजदूर से जेको 27 करे तो 27 वाला बी गुरा मानो फर्स्ट क्लास वठींदा समझो ये न हुजे वरे सफा सीमेंट सही है। मुर्क तू अची वई है। मूंखे पूरी पक हुई तो तू जरूर ईंदी। तोखे कीअं ख़बर पई त मां पोयां अची वई आहियां? मुर्क मूंखे तुंहिंजे प्यार जी खुशबूअ मां ख़बर पवंदी आहे त मुंहिंजी मुर्क अची वई। वाकई तूं मूंसां एतिरो प्यार कंदो आहीं छा? हल कूड़ा मुस्काहणी तो। मुर्क खुदा गवाह आहे मां तोसां केतिरी मोहबत कंदो आहियां। मां हिकु घड़ी न तोखे ॾिसंदो आहियां त मुंहिंजा चिरन जहिड़ा हाल थी वेंदा आहिनि। ओ मुंहिंजा मिठा मां बि तोसां एतिरो ई प्यार कंदी आहियां। हिकु मिंट बि तोखे न ॾिसंदी आहियां न दिलि बेक़रार थी वेंदी आहे ऐं अखियूं उदास थी वेंदियूं आहिनि।
सची मुंहिंजा सुहिणा साईं त तूं मूंसां एतिरी मोहबत कंदी आहीं। हाँ सची।
पंहिंजे सिर फिरे दोस्त खे नांगनि जे बिरनि में हथ न विझे ऐं असांखे पिछाड़ीअ में गंदो न कराए। अदा हिन कहिड़ो ग़लति कमु कयो आहे जो मां हिनखे सम्झायां। पहिरियां इहो हवालो त ॾियो। हिक ॿिए खां मिंट बि परे नथा रहो, वरी ड्रामो असां सां था कयो। तोखे सॼी ख़बर आहे ऐं असां बि तोखे इन वांगुरु पंहिंजो भाव तस्लीम कयो, छो त तूं सारंग जो नंढपण जो दोस्त आहीं ऐं पगमट यार आहीं। तूं सम्झाईंसि त ही वॾेरनि जे छोकिरनि मां हथ कढे, इन में ई असां सभिनी जी भलाई आहे। अदा साईं कैसी ताईं ये पुराणनि कहाणियुनि वारे किरदार ते ज़िंदा रहंदा, पंहिंजे मन मां ख़ौफ़ बि कढो। अदा वॾेरनि खे बि अलाह पैदा कयो आहे, असांखे बि अलाह पैदा कयो आहे। उहो वतन ग़रीबनि जी छोकिरनि खे भॼाईंदा ऐं कोर्टनि में वतन शादियूं कंदा। असां उन्हनि जी छोकिरी सां प्यारु कयो आहे, उहो बि सचो, उहो बि असांखे हक़ कोन्हे। बकवास बंद कर। एतिरो मथो ख़राब न थिए। अॻे ई असां मस्त मस्त तुंहिंजूं पुराणियूं टटियूं करे हाणे आज़ादु थिया आहियूं ऐं हाणे इहो वरी जेको इश्क जो जनून मथे ते चढ़ियो अथई न, तूं कंदे असां सभिनीनि जी तबाही। किथे ईअं न थिए जो लाताल खे जो स्टार ॾेई छॾियईं ऐं साफ़ ॿुधाए छॾियईं त तूं असांजो कुझु बि न थिए। बस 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 रहीमा, तो जड़े कायर भाउ खां खट खाली भली आहे। अदा वॾे जो लिहाज़ कयां थो त अहिड़ो हशर कयां जो सॼी ज़िंदगी यादि करे। वॾो आयो आहे सम्झाइण ऐं लातालगी ॾेखारण। हा हा तूं भले अदा वॾे जो लिहाज़ न कर, तुंहिंजूं सदाईं चटियूं असां छो भरियूं। हाणे खणी छॾियो बि। अयाज़ सम्झाए पंहिंजे इन सिर फिरे दोस्त खे, असांजा नंढड़ा नंढड़ा बचड़ा आहिनि ऐं असां ग़रीब आहियूं। वॾेरनि सां विढ़ण जी असांजी हिमत न आहे। तूं सम्झाए इन मथे फिरे खे। त पोइ ठीकु आहे, मां पूरी कोशिशि कंदुसि। कोशिश न अयाज़, कोशिश न सम्झाईंसि त असां ग़रीब आहियूं, असां मिसकीन आहियूं, असांजा नंढड़ा नंढड़ा बचड़ा आहिनि। आखिर वयो करे आसमान गियस ज जमीन। एक पुलिस ऑफिसर खे इरादे कत्ल जे ॾोह में तोखे जेल में थो विझां। खबरदार खबरदार, कहिड़े सबूत ते मूंखे जेल में विझे? अथे को सबूत उहे पुलिस ऑफिसर खां मां जो तोते इल्जाम हणा सॼी उमिरि जेल में चकी पिसींदे। माठ कर अलाह खे मन माराई दी एसपी साहब खां। अॻे एसपी साहब असां ते डबरियो तो वते, आखिर तोखे घुर्जे छा? जाने मन तूं घुर्जे मूंखे मोहब्बत जो इज़हार करे तो जा कयां रड़ियूं। ठीक आहे बाबा, ठीक आहे, मां तोसां मोहब्बत कंदो आहियां ऐं कंदो रहंदुसि। इहो सिकंदर खान जो तोसां वाइदो आहे।
डिज न डिज बि न इहो हक़ शरीयत ॾे थी जेको मां तोखां पुछणु चाहियां थो। मां तोखां इहो पुछणु चाहियां थो त तुंहिंजी शादी किथे करायूं? तुंहिंजी का पंहिंजी दिली ख्वाहिश आहे त तूं पंहिंजे भाउ खे ॿुधा। मां तोसां वाइदो कयां थो, मां तुंहिंजो हर साथ ॾींदुसि। तुंहिंजी ख्वाहिश पूरी करण में मां तोसां गॾु आहियां। सुभाणे ईअं न थिए जो तूं असां भाइरनि खे सॼी ज़िंदगी पिटींदी रहे। मां ईअं नथो चाहियां। किथे अदा वॾो ड्रामो त नथो करे? जेकॾहिं मां ॿुधायांसि त मां सारंग सां प्यार कंदी आहियां, अदा वारा सारंग सां झेड़ो त कोन कंदा? छा वाकई अदा वॾो मुझे साथ ॾियण चाहे तो? छा कयां? न अदा, अहिड़ी त काई ॻाल्हि न आहे, अहिड़ी काई ॻाल्हि न आहे। तूं डिज न ॾिस, जेकॾहिं डिजण में को ग़लति फ़ैसिलो थी वञे ऐं असांजे हथां को गुनाह थी वञे, मां नथो चाहियां त ईअं थिए। तूं पंहिंजी दिलि जो ख़्यालु मूंखे ॿुधाए। डिज न, मां तोखे चवां थो न, मां तोसां गॾु आहियां। अदा, मुंहिंजी नज़र में कुझु छोकिरो आहे। तो मूंखे ॿुधाए न, उहो केरु आहे? अदा, सारंग। सारंग किथां जो? अदा, ॻोठ में रहंदो आहे। हिन ॻोठ में रहंदो आहे सारंग? अदा साईं ख़ैर त आहे? सफ़ा तकड़ में घुरायो अथई। अदा परेशान नज़र अचो पिया। अदा वॾा, जंहिं अव्हांखे परेशान कयो आहे, तव्हां हुन माण्हू जो नालो ॿुधायो। मां तव्हां सभिनी खे चवां थो, चाहे ही ठाड़ू मुंहिंजे अॻियां न आणो। मुंहिंजी ॻाल्हि गौर सां ॿुधो। अदा, मूं त अव्हांखे अॻु में बि चयो इहो कमु अॻु में ई करणु खपे हा, पर हाणे तव्हां घबरायो न। मुंहिंजे जिस्म मां खून कोरे चूसे थो अचांसि। खैरा खैरा, हाणे बि ॻाल्हि हवा में न आहे ओॾी। कमदार मां किनो ज़रूर आहियां, पर कंजर न आहियां। रस ॻाल्हाए कादू वारनि सां, बाक़ी उहे कहिड़े मर्ज़ जी दवा आहिनि? रोज़ लेला सिजूं खाधी पिया आहिनि, हिते लठ लॻा। सारंग, तोखे ख़बर आहे अॼु मां ॾाढी ख़ुशि आहियां। पुछ त सही, असांजी शादी पॉसिबल थी वई आहे हाणे। अच्छा, वो वरी कीअं? अदा दिलावर तुंहिंजी ऐं मुंहिंजी शादीअ जी ख़ातिरी कराई आहे। असांजी शादीअ जे लाइ हा कई आहे। सारंग, मां ॾाढी ख़ुशि आहियां। हाँ हाँ, हिकु दफ़ो इहो ॿीहर त ॿुधाए, चवीं छा थी? हा, अदा दिलावर मूंखां पुछो त छा तोखे कोई छोकिरो पसंदि आहे? त बस मां तुंहिंजो नालो खणी छॾियो, चयोमांसि हा मूंखे पसंदि आहे हिकिड़ो छोकिरो। अदा दिलावर वाइदो कयो आहे त हू मुंहिंजी शादी तोसां ज़रूरु कराईंदो। मां तोसां शादी? मां त कोन कंदुसि तोसां शादी। चवें छा थो? सच ॿुधाए, तूं मूंसां प्यार न ई कंदो? मूंसां शादी न कंदे?
ॿुधायो मूंसां शादी न कंदे बाक़ी कंहिंसां कंदे तूं? अरे चरी हथ त कढ। न न ॿुधा पहिरियों हथ त कढ बाबा। मां न कढंदसि पहिरियों हा कर। तोसां ई शादी कंदुसि, ॿियो कंहिंसां कंदुसि? हा न त करी हा। मुखे इश्क लगो मुझे सोने जो, मुखे इश्क लगो मुझे जानिए जो, मुखे इश्क लगो मुझे सोने जो। जने मुझे दिल पर जो दीदार थी गयो, जने मुझे दिल पर जो दीदार थी गयो, सच्ची पच्ची मौला जाने प्यार थी गयो, प्यार थी वयो इकरार थी वयो, प्यार थी वयो बेशुमार थी वयो, हो प्यार थी वयो बेशुमार थी वयो, सच्ची पच्ची मौला जाने प्यार थी वयो, प्यार थी वयो बेशुमार थी वयो। समायो जे दिल न दुखायो ते रब पर चायो, दिल न दुखायो ते रब पर चायो, जंहिंजे लाइ दर दर वञी दुआऊं घुरियूं, मौला प्यार ॾिनो आ तॾे वॾियूं उमिरूं, पची मोला जाने प्यार थी वयो, प्यार थी वयो बेशुमार थी वयो, इश्क कमायो ते मेरा रब असमा
ॾिसो त सही मुड़ुस जी लय केॾी आहे। अदा मुड़ुस जो घुमण त ॾिस ॼण को नवाब आहे। हाँ गुलशन, हलण में त वाक़ई लाइ थी लॻेसि, पर अॼु अहिड़ो था हिनखे कुटको ॾियूं जे छटीअ जो खीर यादि अची वेंदुसि। अस्सलाम वालेकुम रैसा। पर धीरे तूं पंहिंजी औकात ॾिठी आहे? तूं सरदार सां हथ थो मिलाई, घट में घटि पंहिंजी औकात त ॾिस। रैसा, इंसान सब बराबर हूंदा आहिनि, भले वो अमीर हुजे या गरीब हुजे। या तुझी भुल आहे, भुल थई तूं को वॾो सरदार आहीं। बड़े सरदार वो आहे असांजो मोहम्मद, हज़रत मोहम्मद मुस्तफा, जो ॿिन्ही जहाननि जो सरदार आहे। अवल भी आखिर भी वॾा आया हो सरदार सॾाइण। भले असीं सरदार न आहियूं, हे मुड़ुस तो लॻे सरदार। तुंहिंजो घणो मथो ख़राब थी वियो आहे सारंग। जेको तुंहिंजे मथे में भूसो भरियल आहे न, उहो असां सॼो कढूं था तुंहिंजो। सारंग कादू कहर थई, जंहिंजे मथो किरे न वो तड़पी तड़पी मरी वेंदो थी। अरे कादो, ये वॾेरनि जे नगरनि ते वॾियूं तो फड़ाशूं हणी सारंग सां दुश्मनी कई आहे न, त तुंहिंजूं 7 पीढ़ियूं यादि कंदियूं। 7 पीढ़ियूं। कादो, अगर मुड़ुस माण्हू हुजे हा न त पोयों वार न करी हा, सीने ते वार करी हा, सीने ते। अदा तोसां ऐशर कीअं कयो? याद बाराम खान वारा हुया। मां अकेलो ॾिसी तो तोसां विड़ी आहियां। उथ अदा उथ। अदा इन शइ जो असांखे भउ हुयो, इहो त शुक्र आहे जो आयाद वक़्त ते पहुची वियो, न त हिन असांजे भाउ जो दुश्मन हले कहिड़ो असर करे न। अदा ॿाहिरनि खे दुश्मन सम्झण खां अलावा ॿी का बि सोच रखी अथई। हाणे साईं असां हक़ सच था चऊं त ख़राब थी वियासीं। ऐं ॿियो त वॾेरनि ऐं असांजी हैसियत में ज़मीन ऐं आसमान जो फ़र्क़ु आहे। हाणे ख़बर न आहे त वॾेरा हाले कहिड़ो क़दम खणंदा। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। चाला साहब ॿुधायो, ख़ुशि आहियो? टुंडल परेशान न थी, मां तव्हांखे वधण कोन आयो आहियां। सारंग तोखे छा थियो आहे? असल में मोटरसाइकिल स्लिप थी पई, इन जे करे सारंग खे मां तोखां पुछो, मां तोखां का शायदी घुरई जो तकड़ में ॿुधाई? साहब वॾा, मां सच थो चवां, सारंग ऐं मां ॿई गॾु हुयासीं। मूं तोखां पुछो त तूं हिन सां गॾु हुएं या न? जे तूं हिन सां गॾु हुएं त तोखे पटियूं छो न बदल आहिनि? धक किथे आहिनि तोखे? दरअसल मां कच्चे रस्ते ते किरियसि नी, धक तॾहिं न आहिनि। बस आया जा बस। साहब वॾा, ही सभु कूड़ ॻाल्हाइनि था। मां मोटरसाइकिल तां किरियो ई न आहियां। शाबाश शाबाश सारंग, इहो चइबो आहे असली जवान। तूं ॿुधाए त असलियत छा आहे? साहब वॾा, दरअसल ॻाल्हि इहा आहे त मां मोटरसाइकिल ते वञी रहियो हुयुसि ऐं पोयां ट्रैक्टर ट्राली लोड थियल काठियुनि जो अची रहियो हो। ट्रालीअ मां मथां अची हिकिड़ी काठी किरी जेका मूंखे लॻी ऐं मां त उते ई किरी पियसि ऐं बेहोश थी वियसि। मूंखे काई ख़बर न हुई ट्रैक्टर ट्राली कंहिंजो हुयो ऐं केरु। मूंखे सभु ख़बर आहे त तव्हांखे कादू दाड़ियल ऐं वॾेर कुटियो आहे। बहरहाल तव्हां सभु पछताईंदव, पछताईंदव।
बीठी थी बोतारे बीबी साण बीठी थी ॿुधे थी ॻाल्हि कमदार कालू किनो ज़रूर आहे पर कंजर कोन आहे बोतार वॾो दिलावर खान मूंखां पुछो त हाणे ॾियो ख़बर सारंग मरी वियो या बची वियो ता वॾे जो हुकुम हुयो त मां वापसि अचां उन खां पहिरियां ई सारंग मोल खपे अफ़सोस जो असां इहो हुकुम पूरो करे न सघियासीं अदा वॾे अदी खे पक ॾिनी शादी कराइण जी ऐं पाण खे हुकुम कयाई त सारंग खे मारे अचो पर इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में कोन आई अदा वॾो बि शातिर ऐं चलाक आहे बोतार नंढा गुस्ताखी माफ़ बोतार दिलावर पंहिंजी भेण जी दिलि बि रखी ऐं वरी दुश्मन खे बि मारण जो सोचो पर तव्हांजो अधूरो कमु बोतार ऐं ईमान जे अॻियां ॾिठो न करे विझे हाणे त सारंग बि ईमान खे ज़रूरु ॿुधाईंदो कमदार कालू किनो ज़रूरु आहे पर कंजर साईं कोन आहे हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी ख़बर सबथो अदा दिलावर वरी ॿी का ट्रक खेॾंदो ऐं उन ट्रक जी अधी खे ख़बर न पवे मुर्के हाणे प्यार जहिड़े पाक रिश्ते तां बि एतबार भॼी पियो आहे मुंहिंजो त प्यार तोसां सचो आहे मां त तोसां का बि वेसागाई कोन कई आहे त पोइ तूं अहिड़ी ॻाल्हि छो करे रहियो आहे मुंहिंजो जिगरी दोस्त सारंग खे कल्ह उन खे वॾेरनि मरण जहिड़ो करे छॾियो आहे जंहिंजे करे हू धक खाधई मारूं खाधई उहा बि उन खां पुछण कोन आई तूं पंहिंजे प्यार खे ॿियनि जे प्यार सां छो मुशाहत करी तूं पर तुंहिंजो प्यार त पत्थर ऐं पहाड़नि जा सीना चीरे तो ताईं पहुचे थो न प्यार भी ईअं करणु घुरिजे जेसीं ताईं सची दिलि सां जेको प्यार नथो करे न त उहो प्यार कहिड़ो आहे त पोइ उहो हिकु तरफ़ प्यार आहे न मूं ॾिस मुंहिंजो प्यार त हिकु तरफ़ न आहे मां तोसां हर दुख सुख में गॾु आहियां मां तोसां वाइदो थो कयां त मरंदुसि बि तोसां त जीअंदासीं बि गॾु अकेलो जेती दोसां अकेलो जेती दोसां ॾाढो मारोई दोसां ॾाढो मारोई दोसां ॾाढो मारोई दोसां ॾाढो मारोई दोसां हो अल्लाह जो थी नालो मूंखां जोड़ न छिन जा ना है दुख ॾियण खां तोखे फुर्सत ना है ओ सूर सहण जी हिम्मत ना है दुख ॾियण खां तोखे फुर्सत ना है जानी हथ नहीं दोसां जानी हथ नहीं दोसां ॾाढो मारोई दोसां ॾाढो मारोई दोसां ॾाढो मारोई दोसां ॾाढो मारोई दोसां हो अल्लाह जो थी नालो मूंखां जोड़ न छिन जा
रखना प्यार मुझे के बाहित रखना हो पत्थर दिल की जायत रखना प्यार मुझे के बाहित रखना सुडकी सदी दो साए सुडकी सदी दो साए ॾाढो मारोई दो साए ॾाढो मारोई दो साए ॾाढो मारोई दो साए ॾाढो मारोई दो साए हो अल्लाह जो थी नालो मुखां जोड़ न छिन जा नज़ीर खे कर न ॾुखियो तूं थींदे मज़ारी को न सुखियो तूं हो तेशी नज़ीर खे कर न ॾुखियो तूं थींदा मज़ारी को न सुखियो तूं हथड़ा जोड़ींदो साईं हथड़ा जोड़ींदो साईं ॾाढो मारोई दो साईं ॾाढो मारोई दो साईं ॾाढो मारोई दो साईं ॾाढो मारोई दो साईं अल्लाह जो थी नालो मुखां जोड़ न छिन जाए हो अल्लाह जो थी नालो मुखां जोड़ न छिन जाए अकेलो जे थी दो साईं अकेलो जे थी दो साईं ॾाढो मारोई दो साईं ॾाढो मारोई दो साईं ॾाढो मारोई दो साईं ॾाढो मारोई दो साईं हो अल्लाह जो थी नालो मुखां जोड़ न छिन जा तोखे चङी तरह ख़बर आहे त मां काॾे थो वञा सारंग कुझु सियाणो थी ॿार न थी हाणे कुझु शऊरदार कल्ह हुननि तोसां हेॾी वॾी जुठ कई आहे ऐं अॼु वरी तूं हुननि जो लोड़ो लताइण थो वञी यार कुझु ख़्यालु कर छो थो कंडनि जे मथां पंहिंजा पेर ज़ख़्मी करी अदा ही तुंहिंजो भाउ सारंग औलाद आहे औलाद हिनखे ई कंडनि जी सेज छा कंदी ॾाहो थी सारंग हल त घर हलूं अजायो ईअं दुश्मननि जे घर न वञ अदा पुनल तूं मुंहिंजो वॾो भाउ ज़रूरु आहे पर तुंहिंजी ऐं मुंहिंजी सोच में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे तव्हां सिर्फ़ु अॼु जो सोचो था ऐं मां डिघी सोच रखां थो डिघी सोच तव्हांजो मतिलबु आहे त मां दुश्मन खे हिमत ॾियां ऐं डिॼी घर वेही रहां त लोक सुभाणे सम्झे त कायर बुज़दिल थी घर वेही रहियो न अदा न ईअं हरगिज़ कोन थींदो अदा वक़्त सिर हालातनि सां समझोतो करणो पवंदो आहे ऐं उनखे ई अक़लमंदी चइबी आहे भई मां इहा कहिड़े क़िस्म जी अक़लमंदी आहे सुभाणे जेको माण्हू मेणो ऐं तानो ॾे उनखे छा चवंदासीं ॿुधो न अथई जेको मेणे में न मुयो तलवार ऐं तीरनि में बि कोन मरंदो अच्छा यार तद
अर्ज आहे दर भगोई 12 वारनि खे कोई थियो आहे छा? हाँ बता रे सब खैर आहे अवी दिल जा क्यों त पोइ कीअं आयो आहीं? 12 मरद ख़ैर सां आहिनि न, उहे किथे आहिनि? बता रे 12 वारा तव्हांजे हुकुम ते त वियल आहिनि इंशाल्लाह कम थी वेंदो। बता रे कमदार कालू किनो ज़रूर आहे पर कंजर कोन आहे। ठीकु आहे कमदार, हाणे तूं वञ। अदा मूंखे तव्हां मां त इहा उमेद न हुई त तव्हां बि ईअं कंदो मूंसां। न अदा तूं बि उन्हनि जहिड़ो थी वई न। न तूं ग़लति न सम्झ मुंहिंजी भेण, ईअं न आहे जीअं तूं सोचे थी न, ईअं न आहे, ईअं न आहे। अञा बि चओ था अदा त ईअं न आहे? अञा बि तव्हांजी बाहि न आहे ठरी? अदा कीअं ठरंदी? हाँ कीअं ठरंदी? सारंग ज़िंदा जो आहे, सारंग न आहे मरियो। मरे आ तॾहिं तव्हांजी दिलि थधी थिए आ। अती ही तूं छा चई रही आहीं? अल्लाह सलामत रखंदो सारंग खे। बस अदा बस, तव्हां त ईअं पिया चओ ॼण तव्हांखे कंहिं ॻाल्हि जी ख़बर ई न आहे, ॼण तव्हां कुझु कयो ई न आहे। अदा तुंहिंजी तबियत त ठीकु आहे न? हाँ अदा ठीकु आहियां मां, मुंहिंजी तबियत बि ठीकु आहे त मुंहिंजो दिमाग़ बि दुरुस्त आहे। मुंहिंजी भेण, मां तोसां वाइदो थो कयां, तोखे ऐं सारंग खे गॾु थियण खां केर बि नथो रोके सघे। जेकॾहिं इहा हरकत कंहिं बि कई आहे, बख़्श उनखे बि न कंदुसि। मुंहिंजो तोसां वाइदो आहे। अरे कमदार, जेकॾहिं तोखे इहा ख़बर बि पई त अदा वॾो अचे थो, पोइ तूं असांखे फोन छो न कई? मोतार वॾो अचानक अची वियो, अचण सां ई बीबी सेण सां मिलियो ऐं उनखे ॿुधाइण जो मौक़ो ई न मिलियो त फोन किथां कयां। अदा बाराम हाणे छा थींदो? अदा वॾो बि वॾो ज़िद्दी आहे ऐं पंहिंजी ज़िद तां हरगिज़ न लहंदो। जेकॾहिं अदा वॾो सारंग ऐं ईमान जी शादी कराए हुजे त पोइ छा थींदो? इहे मां थियण बि कोन ॾींदुसि ऐं इहे हरगिज़ थींदो बि कोन। कुझु बि थी पए छो त मुंहिंजो नालो बि बहराम खान आहे, बहराम खान। फर्ज़ कयो अगरि ईअं थी वियो त पोइ छा थींदो? जेकॾहिं ईअं थियो त पोइ हिकु न ॿ बि न टे केराइबा। टे मतलब टे रेस ईअं कीअं? मतलब उन सारंग सां गॾु अधी आई अधे वॾे खे चवंदा न आहिनि त जेकॾहिं पंहिंजी आङुर किनी थिए त उहा वठी कारा। बाबा साहब मुबारक हुजे। कल तुझी खबर टीवी ते हले पई, जनाब जी वॾी तारीफ़ पे हले। मुंहिंजी तारीफ़? कहिड़ी तारीफ़ हली पई? इहा त हिकु धाड़ेल खे तू ज़ख्मी कयो, वॾी बहादुरी ॾेखारे। न त को मां घटि आहियां छा? तॾहिं त मां बि तोसां इश्क कंदी आहियां, ख़बर अथई? घटि मां बि कोन आहीं, सॼो ॻोठु मूं ते मरंदो अथई। ख़बरदार जेके सां खड़ाई थी, तूं सिर्फ़ु मुंहिंजी आहीं ऐं मां तुंहिंजो आहियां। पोइ हल त हलूं। भॼी हलूं? माण्हू छा चवंदा? कंहिं छोकिरीअ खे भॼाइणो इहा ॻाल्हि सुठी न आहे। मां तोखे पंहिंजी इज़त सां कुंवार बणाए वठी हलंदुसि।
साथी तू ही था जिंदगी ओ साथी तू ही था हर खुशी हर ख्वाब में हर रात में हर सोच में हर बात में हर साथ में हर संग में हर रूप में हर रंग में तू ही था ही मुझे आशिकी ओ साथी तू ही था जिंदगी ओ साथी तू ही था हर खुशी तुझे नाले आ जिंदगानी सजी हो सुंदर नमू तो जड़ी का भी डिठी तो खासिवा ही जिंदगी आ सजा ओ करवाए दो मुझे जो तू रहने सदा गालिन में तू यादुन में तू चंड में तारन में तू नेड़न में तू लुढ़कन में तू दिल में आ धड़कन में तू ही ताही सामो हर घड़ी ओ साथी तू ही था हर खुशी ओ साथी तू ही था हर खुशी तू आरज़ू तू जुस्तजुआ सनम हो मंजिल जिया तू रूबरूआ सनम तू ही जो कसम नाहे का पहजी खबर हो तो खा शुरू तो ते खत्म हर सफर हर दर्द जो दरमानवा तू मुझी दिल तू जानवा तू सोह जो सुल्तान तू इश्क लाई मानना तू ही काही मुझे बंदगी ओ साथी तू ही था जिंदगी ओ साथी तू ही था हर खुशी ओ साथी तू ही था जिंदगी ओ साथी तू ही था हर खुशी हर ख्वाब में हर रात में हर सोच में हर बात में हर साथ में हर संग में हर रूप में हर रंग में तू ही था ही मुझे आशिकी ओ साथी तू ही था जिंदगी ओ साथी तू ही था हर खुशी जेकॾहिं तव्हांखे पंहिंजी मान मर्यादा जो ख़्यालु न आहे घटि में घटि असांजी इज़त जो त ख़्यालु कयो अहिड़ो कहिड़ो कमु कयो आहे जंहिंजे करे तव्हांजो मान मर्यादा इज़त ख़तम थी वई आहे कुझु शर्म कयो कुझु हिन खां वधीक ज़लील थियण जी
कहिड़ी ॻाल्हि आहे अदा वॾा त तूं हिकु राज जे टके जे छोरे खे पंहिंजी हदीअ जो संग थो ॾी। इनमें हर्च कहिड़ो आहे? तूं मुस्लमान आहे, राज जो ग़रीब थियो त कहिड़ी ॻाल्हि आहे? उहो बि त असां जहिड़ो इंसान आहे। ॿियो त जिथे अदी जी दिलि थिए थी न, मां उहो कमु कयां थो। ज़िंदगी उन्ही खे गुज़ारणी आहे, असांजी भेण खे गुज़ारणी आहे, तोखे न। जेकॾहिं तोखे पंहिंजी ज़िंदगी गुज़ारणी हुजे त तूं पंहिंजी ज़िंदगी जो फ़ैसिलो तूं पाण करे सघीं थो, पर तोखे को हक़ कोन्हे त तूं हिकु भेण जी ज़िंदगी जो फ़ैसिलो सिर्फ़ तूं करे। न, हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾ, तूं को हुनजो पीउ न आहीं। जेकॾहिं पीउ जी जाइ ते हैसियत रखां थो त उहो मां आहियां, मां वॾो भाउ। अधी त नादान आहे, पर तव्हां त सम्झ वारा आहियो। कुझु त समझ रखो, जो होश का कमु वठि। किथे ईअं न थिए जो मां खणो अॻिते निकिरी वञा। छा कंदे? तूं छा करे सघीं थो? वधि में वधि तूं मूंखे मारी दे न, तूं भली मूंखे मारे छॾ, पर मां पंहिंजी भेण जी शादी सारनि सां ई कराईंदुसि। इहा मुंहिंजी ज़िद आहे। त पोइ ठीकु आहे, तूं बि ज़ोर लॻाए ऐं मां बि ज़ोर लॻाईंदुसि। ॾिसो त कंहिं में केतिरो दम आहे। तव्हां सभु मुंहिंजा जाया आहियो। तव्हांजूं उमिरियूं मुंहिंजी उमिरि खां वधीक न आहिनि। जेको कुझु मां सम्झां थो उन शइ जी तव्हांखे ख़बर ई न आहे। ॿुधाइण वारे तोखे ख़बर त पकी ॾिनी आहे न त अॼु बहराम ख़ान ज़मीन ते चक्कर लॻाइण अचे थो। दादा मूंखे पूरी पक आहे त बहराम न ज़मीन ते ज़रूरु ईंदो। अचण ॾिस, अचण ॾे बहराम ख़ान खे। अॼु अहिड़ो त पलांद कंदोमांसि, ॾेहनि खे ॾस ॾींदो, ॾेहनि खे, ऐं ॿुधाईंदो कीअं जाननि सां टक्कर खाइबो आहे। लॻे थो अचनि था। अयाज़, अॼु दिल जी बि ग़लती न कजांइ। न थींदी, काई बि ग़लती न थींदी। अॼु जे असां खां बची विया जो नवां जाया। सारंग, अॼु वरी तूं बहराम ख़ान जे साम्हूं आयो आहीं। शायदि तोखां कल्हो की मार विसरी वई आहे। अञा तुंहिंजे जिस्म में गर्मी आहे, जेका कढणी पवंदी। बहराम ख़ान, ॻाल्हि मूंखां विसरे हा त मां हेॾे अचां बि कोन हा। ॻाल्हि मूंखे यादि आई तॾहिं आयो आहियां। इहे किथड़ भपकियूं कंहिंखे ॾींदो? छा थो चए? यादि कर वो ॾींहुं छा सम्झो हुयो? सारंग खे मां कुटे पंहिंजे बगलनि में आराम कंदुसि। खणी वञ हिननि खे ऐं वञी शहबाज ख़ान वारनि खे ॿुधाए त सारंग सां टक्कर खाइण जो अंजाम छा हूंदो आहे। हल
आया वे सारंग तू भी कुछ न थी जेकॾहिं मां तोखे रत जा ॻोढ़ा न रुआरिया तो मुझो नालो भी बहराम खान ना है बहराम खान। कोनी किणी मालिंदो पठाण मां वटि रुपयो बि कोन्हे न कम ई छॾाए थो समाना घबराए ना तोखे पैसा न मिलिया मां तोसां गॾु आहियां तूं परेशान न थी तोखे हर शइ मिलंदी तूं कमु कर तोखे पैसा लालू अचे थो हाणे इहो आहे खण मोटी अचे तोखे पैसा ॾींदासीं होतार गोस्ताखी माफ़ कमदार कालू किनो ज़रूर आहे पर कन्या कोन आहे चवंदा आहिनि न पंहिंजो कुतो भाड़ी न थिए चोर चोरी न करे सघंदो। कमदार तू असांजे ज़ख़्मनि ते मरहम जी बजाए लूण थो बुरकी न पोतार नंढा सच थो बका सच कवड़ो हूंदो आहे सच उहो आहे तव्हांखे रत जे रिश्तनि जा घाव आहिनि अॻिते हली नासूर थी पवंदा जंहिंजो न वेज आहे न तबीब। कमदार ही केड़ी बकवास तो करी होश में ताई। कमदार ये गांव पे मुखे पांचन दिनान ऐं भरणा पे मुखे पवंदा। ठीक है जंहिं ॻाल्हि जो डपु हुयो उहो करे आहे न पुट ॿधी आहे न पग पंहिंजी। अयाज़ मूं त तोखे चयो हो त तूं हिनखे सम्झाए ऐं तूं हिन सां गॾिजी वञी वॾेरे खे ज़ख़्मी करे आया आहियो। ॿुधायो छा मिलियो हुई कहिड़ो तव्हांखे सकून मिलियो? सकून अदा साईं सकून किथे मिलियो आहे अधु सकून मिलियो आहे फुल सकून त तॾहिं मिलंदो जॾहिं बहराम खान खे पंहिंजे पेरनि हेठां चिबाड़े मारींदुसि पोइ मूंखे फुल सकून मिलंदो। अदा पेट्रोल में चिणग उछलाए ऐं चओ था त असांखे सकून मिलियो आहे मच के हवा ॾेई आयो हवा हाणे ख़बर न आहे त कहिड़ो तूफ़ान ईंदो। अदा साईं उन्हाड़ा में तव्हां त सड़ंदव पर पाण सां गॾु असांखे बि साड़े रख करे छॾींदव। रहीमा एतिरो बुज़दिल आहीं त चूड़ियूं पाए वेही रहो। अड़े हुननि मूंखे मारण जहिड़ो करे बल्कि ईअं सम्झ मारे चुका हुआ। सलाम त मुंहिंजे हिन यार अयाद खे आहे जेको मूंसां हर दुख सुख में बाह ॿेली थी बीठो आहे। तव्हां कहिड़े क़िस्म जा मुंहिंजा भाइर आहियो? अयाद अकेलो आहे ऐं मां हिननि भाइरनि हूंदे बि अकेलो आहियां अकेलो। तव्हां सभु मौत खां था ॾिजो। मौत त बरहक आहे हिक न हिक ॾींहुं अचिणो आहे। हज़रत अली मुश्किल कुशा जो कौल आहे 100 साल गिदड़ जी ज़िंदगी खां हिकु ॾींहुं शींहं जी ज़िंदगी गुज़ारे न उहा बहितर आहे। अदा हैफ़ आहे तव्हांजी ज़िंदगी ते हैफ़ आहे। मूंखे त तव्हां ते वॾो नाज़ हुयो। सारंग जा भाइर कंधार आहिनि शींहं आहिनि। अगरि सारंग को ग़लति कमु बि करे ईंदो न
पोइ बि हुनजो साथ ॾींदा, दुख सुख में कोन छॾींदा। पर तव्हां त सही कम ते बि मुंहिंजो साथ छॾी बीठा आहियो। शाबाश आहे दादा तव्हांखे, शाबाश आहे। यार लॻे थो त हाणे मूंखे ॿियो को ठिकाणो ॻोल्हणो पवंदो। बाक़ी यार हिते रहणु हाणे मुंहिंजो मुश्किल थी वियो आहे। हिते मां कोन रही सघंदुसि। सारंग तुंहिंजे लाइ ॿियो घर छो, मां जो तुंहिंजे लाइ हाज़िर आहियां। ॿुधो दादा, सारंग सारंग मुंहिंजो भाउ, सारंग भाउ तूं त अॼु असांजूं अखियूं ई खोले छॾियूं। अॼु मूंखे ख़बर पई त सारंग जहिड़ा जवान क़िस्मत सां पैदा थींदा आहिनि। तूं ऐं अयाज़ केॾांहुं बि न वेंदो। जेतिरे ताईं को मसइलो हल न थिए न, एतिरे ते अयाज़ बि असां सां गॾु रहंदो। ऐं ही जान सारंग भाउ तां कुर्बान आहे। अॼु खां पोइ ही अयाज़ बि हिते रहंदो जेतिरे ताईं को मसइलो हल नथो थिए। अयाज़ बि असांजो भाउ आहे, जीअं तूं भाउ आहे। माल खां वठी आई आहियूं, सफ़ा मुंहुं सजायूं बीठी आहियूं। ख़ैर त आहे? अञा पुछी थो त ख़ैर त आहे? साईं कुझु ॿुधाईंदव त ख़बर पवंदी न। आख़िर थियो छा आहे? छा वरी छा? मुंहिंजे भाइरनि सां विहण खां पहिरियां तोखे थोरो बि ख़्याल न आयो? मुंहिंजे लाइ तूं ज़रे जो बि न सोचो? अच्छा त इहा ॻाल्हि आहे। ऐं जेको साईं जन जे भाइरनि मूंसां कई उहा शायदि तव्हां खां विसरी वई है न, छो त हो तव्हांजा भाइर आहिनि न साईं। मां को तव्हांजो पंहिंजो थोरी आहियां। ठीकु आहे, मां मञा थी त उन्हनि तोसां घटि न कई। पर सारंग तोखे त सोचणु खपे हा, उन्हनि में तो में फ़र्क़ु छा जो रहियो? थोरो सोच ऐं अकुल खां कमु वठ त मां उन्हनि जी भेण आहियां, उन्हनि जो नंग आहियां। तूं मूंसां प्यार करीं थो, छा ग़ैरतमंद कोई बि भाउ इहो बर्दाश्त कंदो? तूं पंहिंजे दिलि ते हथ रखी ॾिस। छा मां ग़लति आहियां? मां ग़लति थी चवां? ही जेको बि तो कुझु कयो आहे, तूं मुंहिंजे लाइ अज़ाब करे छॾी आहे मुंहिंजी ज़िंदगी। पहिरियां ई अदा वारा तो ते काविड़ियल हुया, ऐं हाणे वधीक हे मूंखे सम्झ में नथो अचे त तुंहिंजो दिमाग़ उन वक़्तु कमु छो न पियो करे। मन तव्हांजी ॻाल्हि बि पंहिंजी जाइ ते सही आहे, पर तूं ई ॿुधाए हिन ॻोठ में दर में असांजी बि का इज़त आहे, हैसियत आहे। हुननि जेका मूंसां जुठ कई, छा मां हुननि खां पलांद न वठनि? त पोइ ही ॻोठ वारा माण्हू मूंखे ताना ऐं मेणा ॾिना, उहे मूंखां बर्दाश्त थोरी थियनि। हुअं बि तोखे पंहिंजी ज़िद ऐं अना प्यारी आहे। हाणे हद खां ॻाल्हि वधी चुकी आहे। इन ॿिन्ही मां तोखे कंहिं हिक खे पंहिंजो करणो पवंदो, या मूंखे या पंहिंजी इन अना खे। हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजे ज़हन में रखी छॾ, सॼी दुनिया खां वधीक मूंखे तूं प्यारी आहीं, तुंहिंजी इज़त आहे, तूं जिंद जान आहीं मुंहिंजी। पर उन खां अलावा मूंखे पंहिंजी इज़त बि प्यारी आहे। जेको मुंहिंजी इज़त कोन कंदो न, उनखे मुंहुं टोड़ जवाबु ॾियण बि मूंखे ईंदो आहे। ठीकु आहे, तोखे पंहिंजी ज़िद अना मुबारक। जेकॾहिं तोखे पंहिंजी ज़िद या अना प्यारी आहे न, त मूंखे पंहिंजे भाइरनि जी इज़त बि प्यारी आहे। अॼु खां पोइ मूंसां कॾहिं बि ज़िंदगीअ में मिलण जी कोशिश न कजांइ। ईअं सम्झ त मां तुंहिंजे लाइ मरी वियसि। नहीं मां कुझु बि ॿुधणु नथी चाहियां।
खे ठाहिणो आहे हथ ॿधी दिल बरा खे वेहंदुसि वञी दरा ते हथ ॿधी दिल बरा खे वेहंदुसि वञी दरा ते माफ़ी ॾे करा खे यार खे परचाइणो आहे ज़िंदगीअ खे ठाहिणो आहे पेर बि पवंदासीं माफ़ियूं बि वठंदासीं मेड़ियूं बि खणंदासीं यार खे परचाइणो आहे ज़िंदगीअ खे ठाहिणो आहे दिल वॾी रखणी आ मिंथ बि करणी आ दिल वॾी रखणी आ मिंथ बि करणी आ यार दिल जो धणी आ यार खे परचाइणो आहे ज़िंदगीअ खे ठाहिणो आहे पेर बि पवंदासीं माफ़ियूं बि वठंदासीं मेड़ियूं बि खणंदासीं यार खे परचाइणो आहे ज़िंदगीअ खे ठाहिणो आहे शहीद राहु जो सामो ॿधी बीहंदो बाहूं शहीद राहु जो सामो ॿधी बीहंदो बाहूं यार ॿुधंदो दाहूं यार खे परचाइणो आहे ज़िंदगीअ खे ठाहिणो आहे पेर बि पवंदासीं माफ़ियूं बि वठंदासीं मेड़ियूं बि खणंदासीं यार खे परचाइणो आहे ज़िंदगीअ खे ठाहिणो आहे घर में तो दे मूंखे 10,000 ॾे मां जो नंढड़ो चाक कोन्हे 1,08,000 रुपये पेश किए माँ तुझे तंग कौन कहे न तुझे माँ आया घर थे लेकिन आखिर तू तो कुछ सोच करे उहे वाकई आयन तुझा मां तो वट कम करा तो एकडी लई वेंदा करे वेंदा कहानी मजबूरी में त देवणा थी ना यो कर बुकार ना एक डे मजबूरी होंदो बड़े मजबूरी होंदो एक को तुझे साल मजबूरी है हां वन्या तो बस तो के पैसा का तो अची करे ना पैसा दिमाग की करे दे बोल ले मां तुझे नो करा ले
ठेकेदार खे मां ॿुधायां था कमरे में बंदि हुजे जॾहिं मां वारे पिच खे लाइ वञे पोइ छॾियसि छॾ मूंखे मां वञा छा चला तोखे छॾो भले फरियाद तोखे मुंहुं खला जाने वॾेरो जे जा कंदे वॾेरो वञे गांव में वञे रोज़ रोज़ मां तोखां घुरंदो आहियां सुहिणे नमूने तूं मूंखे विढ़ंदो आहे विढ़ंदा मां न मुंहिंजी 1,60,000 रुपए तव्हां वटि पेश कई जा कमाए थी न मजबूरी में मैं तोखां न घुरंदासीं काॾे वेंदासीं हा लेबर न मुंहिंजी तव्हांजी मजबूरी तुसां बदल पैसा हाणे पोइ छॾियसि ठेकेदार खे मां ॿुधायां था 1,60,000 जमा करे पोइ हली वञ चलो हीअ मां न छॾंदुमि चलो ठीक है अदा उदास छो वेठा आहियो ख़ैर त आहे न भाउ उदास छो न थिया तुंहिंजा सभु भाइर तुंहिंजे खिलाफ़ आहिनि ऐं तुंहिंजी मारण जी कट आहिनि अञा उदास न थिया छा उन्हनि भाइरनि जे ग़लति रवैये जे करे अदा मां सारंग खां मुंहुं मोड़े छॾियां छा उनजी ज़िंदगी खे मां तबाह करे छॾियां न अदा न मां बि ईअं नथो चाहियां त कोई ईअं थिए मां चवां थो अदी तूं मूंसां गॾु हल काॾे अदा काॾे हलां मां तोखे वठी हली अॼु सारंग सां निकाह कराए उन्हनि जे हवाले कयां पोइ जेको थियो ॾिठो वेंदो 12 मारनि जे अचण खां पहिरियां ई मां तोखे सारंग जे हवाले करे अचां किथे ईअं न थिए मुंहिंजी भेण त तोखे हू क़तल करे विझनि ऐं मां तोसां जेको वाइदो कयो आहे उहो पाड़े न सघां कल मूंखे सॼो ॾींहुं इंतज़ारु कराए कल छो न आई मुंहिंजा राणा मुंहिंजा मिठा तोखे ख़बर बि आहे मां घर में अकेली आहियां तूं त अकेली हूंदी आहीं ख़बर अथई मुंहिंजी दिलि तो छा गुज़रियो हूंदो मुंहिंजा चरन जहिड़ा हाल थी विया ऐं साईं इंतज़ारु कराए आया ई कान सॉरी बाबा सॉरी ॿेरी ईअं न कंदसि तोखे ख़बर बि आहे मुंहिंजी अमड़ बीमार रहंदी आहे उनजी गोरी ऐं दवा जो मूंखे ई त ख़्यालु करणो पवंदो आहे अॼु मूंसां वाइदो कर ॿीहर ईअं कंदीअ अॼु मां तोसां वाइदो थी कयां ॿीहर ईअं न कंदसि
पवंदो कादो बाराम खान जेको कम फाथो हूंदो तॾहिं यादि कयो अथसि हू कॾहिं यादि कयो अथसि ये वडेरा मतलब जा यार आहिनि जे मतलब निकिरे त कंहिंजा बि यार न आहिनि वरी बि इन्हनि मां कॾहिं बि कमु कोन वरितो अथई हाणे पंहिंजे प्रीत जा पखी वणनि जी चोटीअ ते चढ़ी झूमरूं था हणनि ऐं ख़ुशीअ जा जमाला था ॻाइनि ऐं तूं वरी उदासीअ जा कारा ककर पंहिंजी अखियुनि ते रखी वेठो आहीं न मां त उदास न आहियां न ई मां परेशान आहियां मां इन ई सोच में आहियां अदा दिलावर जेका ॻाल्हि करे थो सही आहे पर तुंहिंजा ॿाहिरि 12 वारा ॾाढा ॾिंगा आहिनि हू त राज़ी कोन थींदा पोइ तुंहिंजो कहिड़ो मौक़िफ़ हूंदो ईमान छा तूं मूंसां शादी न कंदी अदा दिलावर जेकॾहिं असांजी शादी जे ख़िलाफ़ हुजे हा न मां तॾहिं बि तोसां ई शादी कयां हा दुनिया जी काई बि ताक़त असांखे हिकु करण खां रोके कोन पई सघे तूं मुंहिंजो आहीं मां तुंहिंजी आहियां असांखे कोई बि अलॻि नथो करे सघे तुंहिंजे सिर साह जो सौदो हिन सारंग जे रूह सां गॾियल आहे तूं मुंहिंजी आहीं ऐं मां तुंहिंजो आहियां तूं मुंहिंजी आहीं ऐं मां तुंहिंजो आहियां न त ही मुंहिंजी ज़िंदगी तोखां सवाइ कुझु बि न आहे तॾहिं त चवां थी सरियां जा पीला गुल दिलनि जी धड़कन ते रोक कंदे इहो ऐलान कनि था त ए प्यार वारो अचो मेलाप कयो अॼु तव्हांजे मिलण जा ॾींहं आहिनि गॾिजी रहण जा ॾींहं आहिनि ख़बर अथई धरती जॾहिं साए वेस में ढकिजे थी त दिलि झूमी पवे थी ऐं चवे थी ए प्यार वारो अली वण जी छांव में वेहो ऐं उते ख़ुशियुनि जा गीत ॻायो पूरिया वध न घट लालो चे तो टी करे दो ना पूरी है पंजा गन पूरी हुजे तो पो ठीक आ जे ना त लालो आज डाडो गरम आ सजन के मारे तो आज लालो न तो गडा बंद कराए तो जे पंजा पूरिया तू खण पंजा पूरी ठीक आ पर ठीक सही काम करे हाल काथो खाने वडेरन जो वाकारू बड़ो आही अज तो के मां बुधाई दुस त वडेरन जो वाकारू के मां बियो आहिन उन दिया चोरी वार कयो हुई ना अज मां तुझे सीने ते वार कंदुस सीने ते बड़ा बिही है ना अज मां तो के दिसा हा
कम ॾे वञी पंहिंजे बहराम खे। फोन ते केतिरो झलियो माई ते न अचिजांइ पर तूं मुड़ी नथो। पर जेकॾहिं तोखे हिते बाबा ऐं अधा वारा ॾिसी वठनि त तुंहिंजो कहिड़ो होशियार थींदो। मां जेसी ताईं तोखे न ॾिसंदो आहियां न त मूंखे करार न ईंदो आहे। बसि तूं ई ॿुधाए त मां छा कयां। खुदा खे मां तोखे हथ थी ॿधां त तूं हितां हलियो वञ। मां सुभाणे ईंदसि न तोसां मिलण। मुर्ख, मां अॼु फ़ैसिलो करे आयो आहियां। तोखे मूंसां शादी करणी आहे या न? अगरि मूंसां शादी करणी अथई त हींअर जो हींअर मूंसां हल, कोर्ट हली निकाह कंदासीं। ॾिस अयास, कंहिं बि न्याणी खे भॼाइण या वर्गलाइण का सुठी ॻाल्हि आहे। असांजे भाइरनि ऐं बाबा वारनि खे माण्हू महिना ॾींदा। हे ॾिस, मां तोखे हथ थी ॿधां। अयास, तूं मोटी वञ। तव्हां मूंखे घुरायो आहे, मां पाण उते अचां। तव्हां छो तकलीफ़ कई? न अदा पुनल, अहिड़ी का ॻाल्हि नाहे। हालात कुझु अहिड़ा हुया, मूंखे ईअं करिणो पइजी वियो। पुनल, मां पंहिंजी भेण सां वाइदो कयो त हर हाल में तुंहिंजी ख़ुशी में मां तोसां गॾु आहियां। मजबूरन मूंखे इहो कमु करिणो पइजी वियो। सारंग, हीअ अमानत मां तो वटि वठी आयो आहियां। बिली, मुंहिंजी भेण जी हिफ़ाज़त कजां, हिन भेण जी हिफ़ाज़त कजां। रसा, तव्हां दिलि चाह कयो ऐं इहो तव्हांजो अहसान ज़िंदगी लाइ कोन सघंदुसि। ज़िंदगी कोन लाइ सघंदो रहे सर। अदा पंहिंजो ख़्यालु रखिजे। असांजा ॿिया ॿाहिरि इलाही कावड़ में, पंहिंजो ख़्यालु रखिजे। तूं दिलि न लाइ, मां आहियां न। जेसि ताईं मां जेरो आहियां तोते हिकिड़ी आछ बि रचम न ॾींदुसि। सारंग, मुंहिंजी भेण जी हिफ़ाज़त कजां। कमदार कालू, किनो ज़रूर आहे पर कंजर न आहे। भोतार वॾो भाड़प जा सभु रिकॉर्ड टोड़े छॾिया। अहिड़ो कमु त कोई चेरे बि न कयो जेको भोतार कयो आहे। ना ना, ये हरगिज़ मां थियण न ॾींदुसि। ना,
हाणे जो हाणे हल तो उन्हनि खे दफ़न था करे अचूं। न बोतार न, इन वक़्तु बोतार सां गॾु पुलिस जो पूरो प्रोटोकॉल आहे ऐं वरी पुनल वारा बि उन्हनि सां गॾु आहिनि। अदा कमदार सही थो चए, हिन वक़्तु जज़्बात में हलण सां ई पंहिंजो नुक़सानु थींदो। माशाल्लाह माशाल्लाह, छा त ख़ूबसूरत अखड़ियूं आहिनि, छा त ख़ूबसूरत चहिरो आहे, मासूम अदाऊं आहिनि। अॼु ईअं थो महसूसु थिए आसमान तां परी लही आई आहे। लॻे थो रब पाक तव्हांखे सिर्फ़ु मुंहिंजे लाइ पैदा कयो आहे। मां ख़ुशि नसीब आहियां जो तव्हां मुंहिंजे नसीब में थिया आहियो। तारीफ़ जे क़ाबिल मान आहियां, ख़ूबसूरत मान आहियां। इहा तव्हांजी नज़र जी करम नवाज़िश आहे। तव्हां सां गॾु त मुंहिंजी ज़िंदगी ख़ूबसूरत आहे। हक़ीक़त पुछे न ईमान, अदा दिलावर जो ज़िंदगी भर एहसान लाइ नथो सघां। वॾी तोसां मोहबत कंदो आहे, मुंहिंजी ख़ातिर सॼी दुनिया सां टकर खाधई, पर पंहिंजो वेंदो पढ़ी। हाणे त ख़ुशि आहीं न? माशाल्लाह ज़बरदस्त कमु थी। दिलावर ख़ान खे लख शाबसूं हुजनि। असल करोड़ एहसान दिलावर ख़ान जा असांजे मथां। वाकई अदा दिलावर ख़ान वाह जो कमु करे छॾियो। पंहिंजे सगन भाइनि सां बग़ावत करे असांखे भाकुर विझी पंहिंजो भाउ बणायो अथसि। असुल असांजे भाउ जी दिलि बि ठरी पई ऐं असां तो इहो ॾमर बि लही पियो। रोज़ जो जहिड़ो रोज़ जी फशरी कमु मन थी वियो अदा। वाकई न न अदा, अञा आदे सारंग जी दिलि किथे ठरी आहे? अदो ॿी बि शादी कंदो आहे। न दा, ॿी शादीअ जो सोचींदो बि न, बस हिते ई जकड़िजी वियो। हा बाबा, जीअं तव्हां चओ मुंहिंजी अखियुनि ते। छो त यार असांजी त मन जी मुराद थी वई पूरी। हाणे भाइनि जा नाज़ नखरा न सांदुमि त पोइ कीअं कमु हलंदो? तव्हां जीअं चओ मूंखे अखियुनि ते। सिकंदर साहब छा हाल आहे? ख़ुशि आहियो? ख़ैर पुनल सारंग जी शादीअ जी मुबारक अथई। ख़ैर मुबारक साहब, तव्हांखे बि लख शाबसूं हुजनि जो असांजो तव्हां साथ ॾिनो। सारंग नेठ मंज़िल पंहिंजी माणे नमूने। सिकंदर साहब, ये मोहब्बत जो भी अजीब रिश्तो आहे। काई ख़बर न पवंदी आहे त ही दिल छा करे थी, किथे अटके थी, का शइ हासिल थींदी न थींदी। पर हक़ीक़त इहा आहे त प्यार में वॾी ताक़त आहे, सच्ची मोहब्बत में वॾी ताक़त आहे। हुन जे अॻियां वॾियूं वॾियूं हस्तियूं बि झुकी पवंदियूं आहिनि। पुनल सारंग, कॾहिं बि तव्हांखे एसएचओ सिकंदर ख़ान जी ज़रूरत पए, एसएचओ सिकंदर ख़ान तव्हां जे लाइ हाज़िर आहे। छो त हमेशह सिकंदर ख़ान सच जो साथ ॾिनो आहे, सिर्फ़ु सच जो। महिरबानी साहब, यारो यारी महिरबानी। दिलावर खान, शाबाश हुजे तोखे। जेको तूं असांजी इज़त जो जनाज़ो कढियो आहे न, उहो हिन सॼे दर में चर्चा आहिनि।
मूंखे अॼु ख़ैरत जागी आहे। सभु मूंसां विढ़ण आया आहियो। विढ़ो तव्हांजी ख़ैरत, तव्हांजी इज़त जेकॾहिं मुंहिंजे विढ़ण सां, मूंखे मारण सां तव्हांजी पूरी थिए थी त पोइ मूंखे मारियो, छो बिठायो? तूं पंहिंजी ज़िंदगी जो फ़ैसिलो पाण करे सघे थो, बाक़ी ॿिए कंहिंखे पंहिंजी ज़िंदगी जो फ़ैसिलो करण जो हक़ न आहे। तूं केरु थी तो जो कंहिंजी ज़िंदगी जा फ़ैसिला करण वारो? तोखे कंहिं हक़ ॾिनो आहे? चाहे इस्लाम ते तूं कलमो भरी थो, चाहे मज़हब जी, चाहे दीन जी तूं ॻाल्हि करी थो, उन्ही मज़हब उन्ही दीन तोखे इहा इजाज़त ॾिनी आहे त तूं बंदूकनि ऐं कुहाड़ियुनि जे ज़ोर ते पंहिंजी इज़त ठाह। छा इज़त बंदूकनि ऐं कुहाड़ियुनि जे ज़ोर ते ठहंदी आहे? न, इहा ई आहे तव्हांजी जहालत जी पहिरीं निशानी। तव्हां चाहिल आहियो, तव्हां सभु चाहिल आहियो। केरु चवे थो त तव्हां पढ़ियल आहियो? पढ़ियल तूं हूंदो आहे जंहिंखे पंहिंजे दीन जी ख़बर हुजे। असांखे शरीयत इन शइ जी इजाज़त कोन्हे ॾिनी त असां पंहिंजा हुकुम पंहिंजी औरतुनि ते हलायूं, न्याणियुनि ते हलायूं, धीअरुनि ते हलायूं, भेणुनि ते हलायूं। छा इस्लाम असांखे इन शइ जी इजाज़त ॾिनी आहे? इस्लाम ते इन शइ जी इजाज़त ॾिनी आहे त न्याणी खां पंहिंजो हक़ उनखे ॾियो ऐं उनखां पुछो, न कि उनजे मथां ज़ोर रखो। तव्हां त सिर्फ़ु पंहिंजो ॾाढ ठाहे आया आहियो। तव्हां सम्झो था त असां कंहिंजे रत वहाए, कंहिंखे गोली हणी पंहिंजी इज़त ठाहे सघूं था। जेकॾहिं तव्हांजी इज़त ईअं ठहे थी न त वञो पूरे राज में वञी हर माण्हू खे मारियो, हर औरत खे मारियो, पर यादि रखो ख़ुदा जी बारगाह में भी तव्हांखे हिकु ॾींहुं वञिणो पवंदो, उते तव्हांखे जवाबु ॾियणो पवंदो। इहा ई मासूम औरतूं, इहा ई असांजी मासूम भेण, जॾहिं ख़ुदा जी बारगाह में असांजे मथां दाई थींदी, केरु छॾींदो तोखे? पर यादि रखो ख़ुदा जी बारगाह में मां पंहिंजो पाण खे कॾहिं बि मुजरिम न कंदुसि। मां उहो कुझु कयो आहे जेको असांजी भेण जो हक़ हो ऐं मूं ते फर्ज़ हुयो त मां उनखे पंहिंजो हक़ ॾियारियां। जेकॾहिं तव्हां उहो हक़ खसणु चाहियो था त उहो हक़ तव्हांजो मां खसियो आहे। तव्हां मूंखे मारे सघो था, मारियो मारियो, अथव हिम्मत? इंसानियत पैदा कयो पाण में। जेकॾहिं असां हिक ॿिए खे इंसानियत असां मां ख़तम थी वई न त असां इंसान छॾाइण ख़तम थी वेंदासीं। पोइ असां हैवान आहियूं, हैवाननि वारी ज़िंदगी गुज़ारियूं असां। तूं बि हैवान आहीं, ही भी हैवान आहे। छा तव्हां सां गॾु मां बि हैवान थी वञा? असांजे दिमाग़ में बहुत सवाल है जेके तो वॾे भाउ जी असां इज़त न करे सघियासीं। असां तुंहिंजा गुनाहगार आहियूं अदा। भेण, मूं तोखे बि रंजायो आहे। असां माफ़ी वठण जे लाइक़ न आहियूं त तूं असांखे माफ़ करी। हीउ जेको बाबा साईं जहिड़ो असांजो वॾो भाउ आहे, हीउ मां तोखे महिर थो कयां, असांखे माफ़ी ॾियो। असांखे
खे